निंग्है नामे तेंगे? पंची। एका पद्दा हिको? डुमरी। दागे पूरा समाज नू संदेश चिआ। ए बेटी, एकदम नीन इन्ना दुखे नू बहुत रहचकी बेटी, बहुत रहचकी दुखे नू। इन्ना एकसन हूँ नीन सुख मा बिद्दकी बेटी, एकसन हूँ सुख मा बिद्दियन, मा बिद्दियन आयो, सही नू सचमुच नू एकसन हूँ मा बिद्दियन। इन्ना बेटी, निंगन भगवान लेखे इन्ना कैरो धरती भगवानस दिम ओन्दरस निंगन बेटी, भगवानस दिम ओन्दरस, ओन्दरस निंगन बेटी, और इन्ना सुख बिद्दकी, इन्ना दुनिया नू सुख इन्ना कभी मा ख़क्खरा। एकदम चैरो कोंड़ा, चैरो कोंड़ा इन्ना नीन कुद्दकी बेटी, चैरो कोंड़ा कुद्दकी, इन्ना मती हूँ, इन्ना नी, भगत हूँ किरकी बेटी, इन्ना गिरजा हूँ काला गे सपड़ारआ लकी बेटी, गिरजा हूँ काला गे सपड़ारआ लकी, इन्ना निंगा गे सुख मा ख़क्खरआ लकी, बहुत दुख नू नीन रहचकी बेटी, बहुत दुख नू रहचकी। एन गिरजा कओन बआ की इन्ना हुड़ुम सुड़ुम मना लकी, और इन्ना पास्टरर गने इन्ना नीन इन्ना प्रार्थना नन्ताचकी तीन, हाँ, 3 साल इन्ना नन्ताचकी बेटी, इन्ना 3 साल। तो निंगा गे दव ले लग्गा लगी इसन? सरना नू किर्रकी दव ले लग्गा लगी निंगा गे? दव लक्कुन लग्गा लगी रई, दव लक्कुन। इन्ना मंगरा बबस और इन्ना ई बुधनी आयो, इन्ना एकदम निंगा गे दोवा चिच्चर, दोवा चिच्चर बेटी, दोवा चिच्चर तो जलूर इन्ना, जलूर इन्ना, जलूर इन्ना, इन्ना सुख चिओन, चिओन बेटी जलूर, इन्ना निंग्है परिवारारिन होरमारिन नतगोन, इन्ना निंग्है भई बगारिन होरमारिन नतगोन बेटी, होरमारिन नतगोन। इन्ना निंग्है भई बगाई गे बहुत दुख रई बेटी, बहुत दुख। इन्ना निंग्है भइयोस इन्ना ओन्टे भइयोस खतरा मंजस केरस। आलर गही करनी तुरु खतरा मंजस बेटी, तो निंग्है भइयोस इन्ना तीन गो रअनय, तीन गो रअनय। तो दोस्तों, बहुत सारे दुख तकलीफ हुआ, बहुत सारे भटकाव हुआ, उसके बाद में ये बहन जी आई और अपने सरना समाज में आई और सरना में विश्वास करके सुंदर सा विचार रख रही है और सुंदर सा अपना बात, जो समस्या है, उसको बताने का प्रयास कर रही है। तो हम चाहेंगे कि अगला बहन लोग भी संदेश देंगे। कत्तई दव उइयोन, इन्ना कत्तई मीम पेरेम उइयोन बेटी, मीम पेरेम उइयोन। जय धर्मेस। जय धर्मेस। बगाई गे कत्तई इन्ना आशीर्वाद। एंग्है नामे अनिता उराँव हिके, एंग्है पद्दा गही अतखोरा ठुठा टोला। और प्रखंड भरनो, जिला गुमला, राज्य झारखंड। एन भी बहुत इन्ना ई धर्मन बेद्दा गे बहुत गेच्छा गेच्छा केरअन और एंग्है आलासिन भी इन्ना गेच्छा गेच्छा होच्चअन और इन्ना बछबा भी पोल्लअन कि अंत मंजस ख़ने एन धरम अड्डा बरचअन। इन्ना एंगा गे ई कैरो धरती नू मंगरा बाबा और पुष्पा आयो गही चाली नू धरम कुड़िया नू एंगा गे अकय सुंदर लग्गिया। और इन्ना एंगा गे, एंग्है परिवार गे और एंगा गे होरमर गे इन्ना सुखे ख़क्खरा लक्की रई। और इन्ना ई धरम अड्डा ती, ई पुष्पा आयो गही धरम कुड़िया ती एंगा गे दुई उपास ख़क्खरा, दू उपास ख़क्खरा, ओन उपास नू ओन मुट्ठी चना मोख़र की 21 दिन उल्ला रहचअन। और दूसरे उपास नू ओन्टा केवल चना मोख़ा की दिन भर रआ लगियन, अम्म भी एका बारी ओना लगियन, एका बारी मा ओना लगियन। तो इन्ना एम ई धर्मन बहुत तुच्छ नन्नय। चिरा झंडा बिसही गही बअनय, एन बरआ लक्की रएन, तो लाल पैर साड़िन कूरेन की बरएन, आ बारी एंग्है पद्दा खेप्पे ता टोला मोहल्ला ता आलय एरनय की एन्देर काली। तो दोस्तों, देखिए कितना हम लोग का सरना समाज में मानसिकता गिर चुका है। हमारे अपना सरना समाज में आ रही है, सरना धर्म को पूजा कर रही है, प्रार्थना कर रही है और नाम ले रही है, उसको टीका टिप्पणी कर रहे हैं। आज हमारा समाज में क्यों संगठित और व्यवस्थित और सुंदर क्यों नहीं हो रहा है? आज चाहिए था कि जो सरना में नहीं आते उसको डंडा मार मार के सरना में लाने की ज़रूरत था, लेकिन हमारे जो नासमझ या ये अज्ञानी मानव जो कहते हैं कि सरना में जाना मतलब अनाप शनाप जो शब्द का अभद्रता भरी जो बातें करती हैं, बहुत दुख लगता है। इसलिए मैं सारे यहाँ से जितने भी पहान, पनभरा, महतो, छोटे से बड़े सारे लोग एक सरना की महत्व को समझे और सरना की विशालता को समझे और सरना में सारे लोग आओ यार, यहाँ पर आओगे तो आपको प्रेम, शांति और सुख और आप एक तरह से एकता और संगठन सब कुछ है। ये बहन जो बता रही है अपनी पीड़ा कि जब हम इस तरह से साड़ी पहनते हैं तो वहाँ से भी आलोचना और शिकायत होती है, तरह तरह के अनाप शनाप बोलते हैं। तो ऐसे अनाप शनाप बोलने की कोशिश ना करें। अगर इस तरह से अगर बोलते हैं और किसी तरह से अगर आपके ज़िंदगी में अगर दुख होता है तो फिर बोलेंगे कि वही किया है। इसीलिए कहते हैं कि अगर आलोचना करो तो आपकी ज़िंदगी में सही में दुख और तकलीफ ज़रूर होगा। इसीलिए आप नहीं आते हैं तो मत आइए यार, लेकिन आलोचना और शिकायत मत कीजिए। हमारे धर्म बहन लोग आ रही है, धर्म भाई लोग आ रही है, उसको मदद कीजिए, इसको कोऑपरेट कीजिए। और मैं बहन से ये चीज़ चाहूँगी कि और अपने संदेश को दीजिए। और बहुत एन जोर और जुलुम ई धर्मन एरर की बहुत एंगा गे खुशी लग्गिया। और इन्ना यूट्यूब नू एरर की एन ई चितरंजन ददस गही कत्थन बहुत सुंदर एंग्है दिल नू घोकचन कुइयन, एंग्है मन नू घोकचन कुइयन। और बहुत सुंदर इन्ना ई ददसिन इन्ना नंबर बिद्दा गे बहुत एन कोशिश नंजन और बहुत इन्ना बहुत कोशिश नंजन, लेकिन बहुत तकलीफ ती इन्ना ई ददस गही नंबरन बिद्दियन कि एंग्है समाज इन्दा सुंदर, इन्दा दव इकोन रई, पूंप लेखे रई, जिया ख़ूरी, कया ख़ूरी, लेकिन इन्ना नम्है मनवा ख़द्दय, इन्ना एबसरय की नन्नय गही डंडिन, नन्नय गही बाजा गाजा नू रिझराल काला लगनय, और नम्है इन्ना कुँड़ुख़ समाज ता खीड़, नाच, गाना गुट्ठिन, हुरमिन डंडी गुट्ठिन मोधरय की दूसरे गही डंडिन और दूसरे गही बाजा नू इन्ना रिझरय की नन्ना तरा काला लगनय, मती ओझा तरा काला लगनय, और इन्ना मती मलारय गही गुन बानन इन्ना छेका लगनय, रोका लगनय। इन्ना नम्है चाला अयो, इन्ना एका सुंदर दव लेकन लग्गिया, और इन्ना नम्है चाला अयो इन्ना होरमा इन्ना चाला अयो जेतना नावा पुना बरचका रअदय, आर होरमा इन्ना चाला अयो, चाला अयो नमा गे सुख चिओ, इन्ना चाला टोंका जरूर बरके, इन्ना बिफे उल्ला जरूर बरके, इन्ना पुना किचरी भेर मला, इन्ना एका मन्ने किचरी खाली साफ रअना चाही। इन्ना नम्है चाला अयो इन्ना पुना किचरी कूरी की बारे मा बई। इन्ना नमा गे नोड़े मुझे के आ किचरी नू एटरका किचरी नू कूरी की बारे। लेकिन जरूर इन्ना चाला टोंका बरना की कोशिश नने। और ने बरआ लगनय, आरिन तुच्छ अम्बे नना, ने बरआ लगनय, आरिन तुच्छ अम्बे नना। बल्कि ना नीम हूँ बरे, एन्देर काली आ बहिन, एन्देर काली पुना किचरी बअर की, अदिन मेने, कालो होले एन्देर किरकिचकी बहिन, ख़ने एम फलनी किरकिचन बओन की एन तेंगोन, होले निंगा गे एकासे लग्गिया, बओर होले एन तेंगोन निंगा गे दव ले लग्गी, असन कालो होले बिनती, प्रार्थना, भजन, दव लेकन मनी, झांझ, मांदर, करताल गही साथ नू, इन्ना ताली बजा खरखानय की, एका सुंदर असन, रिझ रंग नन्नय, और धरम गही कत्थन तेंगनय, धर्मेस गही कत्थन तेंगनय, असन कालोय, होले इवंदिम कोड़हे, इवंदिम कोड़हे पीड़ित, भितरे नू, दिल नू, दुखे रई, आद भीतर कूटी मनी काली, बअन की एन तेंगेन, और तेंगोन, जब तक धरती नू रओन, एन, तब तक एन, इहे धरम कत्थन एन तिंगनुम कालोन, आयो बाबा भाई बहिन होरमारिन एन, ख़ेक्खा चिएन, एकदम ई कत्थन, कभी अमके मोधरा, जुग जुग नू अमके मोधरा, इन्ना सिरा सीता नाले नू एका सुंदर इन्ना, आयो बाबा, नमन, पुरखा नू, पुरखा ता दिम हिके, अक्कुन ता मल्ली, से ले अमके मोधरा, भाई बहिन बगरो, एन, ई ददस गही, चितरंजन ददसिन, बहुत सुंदर एन, ईस गही कत्थन मेनर की, एन बहुत सुंदर धन्यवाद एन, और एका सुंदर इन्ना, आस गही साथ नू बरचकादस, एन्देर नामे चरवा ददा। चरवा ददस गही कत्था गही, आस गही नामे ती हूँ बहुत सुंदर धन्यवाद। एन बहुत सुंदर ईरिन सोच उइयन की इन्ना एन एक ईर गही बहुत एकसन, एकसन, एकसन ईर गही इन्ना बहुत रहचा, तीन चार जगह इन्ना ईर गही प्रोग्राम रहचा, लेकिन इन्ना एंग्है कत्थन मेंजय की असन मा केरय की असन लेप नंजय की इन्ना कैरो धरती मंगरा बबस गही, पुष्पा अयो गही, धरम कुड़िया नू बरचय, चाला नू बरचय, इन्ना और बहुत सुंदर नमन दव कत्थन तेंगालदस और पुरखा ता कत्थन तेंगालदस, धर्मे गही कत्थन तेंगालदस, इन्ना धर्मेस गही चाला अयो गही कत्थन। तो ई कत्थन मेनर की जेतना बरचकर रअदय, भाई बहिन, आयो बाबा, एंग्है मनवा ख़द्दय, होरमय मेनके और एकदम दिल नू घोक्के के उइके और मन नू घोक्के के उइके और एकदम कभी अमके मोधरा, नी तो नेका आलोर की हो, अदी गही भाषणन मेना किरकी रहचन, आस गही भाषणन मेना किरकी रहचन, एंग्है नलख ई बग्गे केरा, एंग्है नलख ई बग्गे केरा, एन्ने बओर, काओर की, अमके बआ, ई सब बातन कभी अमके बआ, ई सब बात हुरमी भूल कत्था हिके, ई सब कत्था सोच उइयोय, तो शैतान गही कत्था हिके। से ले भाई बहिन, भाई बगरो, होरमारिन एन एकदम दिल ती बआ लगदन, एकदम एंग्है इवंदा तकलीफ दुख, अक्कुन इसन बरचकन की, अक्का सुंदर एंग्है मनवा ख़द्दर होरमार, लेकिन कुक्को ख़द्दर तनी तनी कत्थन मा मेन्नर होरमर, तो आरिन भी सुझाव रूप से आरिन भी इन्ना ददस बरचकादस तनी तेंगो चिओस। तो और इन्ना बहुत सुंदर से ले ई डहरेन कभी मा अम्बना चाही। से ले ओन्टा एन भजन भी बआ लगेन। संगे संगे पाड़के, हाँ। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। नेका दिक्कत मनी जार की पाड़ा सकदर। नेका दिक्कत मनी, नेका दिक्कत मनी जार की पाड़ा सकदर जैसे। हाँ, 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 हाँ। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। ओक्कर के पूजी जार की दोनों चलरओ, काम से निमा गे ऐसे, एका सांझ चला गे पाड़ा। जय धर्मेस। थोड़ा जोर से आवाज ना रखे, हाँ। ई डंडी बआ लगी, खड़ा होवा रे आदिवासी, इन्ना एड़ो बेड़ो मना काला लगदय, इन्ना अरखी धरा नू डुबरा काला लगनय नम्है, इन्ना नाम, इन्ना स्त्री ठीक रअनय, तो पुरुष इन्ना बहुत इन्ना शैतान के डहरे नू चइल कानय, इन्ना झारा बोड़े नू, नशा अम्मे नू डुबुरका।